हमार जा सारी जे कार्यकर्ता हे ते सारी आवेलंग, वोनोर आंगेम इलेक्शन भराय येतो। अब ते धीरे धीरे इलेक्शन उतररोच, इलेक्शनेर भूत उतरतो जाय, वसो वसो कार्यक्रमेर शोभा बढ़ती जाय। आता 7 दनेर सेवालाल महाराजेर चरित्र, जीवन लीला चरित्र सांभळे इसारू आय हे मार याडी भेन, वडीलधारी लोक, मित्र, बंधू, सखा। सेर पहिले मार ये व्यासपीठे वडीती सादर जय सेवालाल। आवाज कोनी आरे, आवाज? माईक देव भा जगन, सारीन एक एक माईक ला सवारीती। हनु वनून वाटच महाराजे टाइम माईक छ, हमार टाइम माईक छेनी करन बोलेच पडेल। हा? हा। एकदार जमन बोलो, सेवालाल महाराजे लंग आवाज जायन चाव डायरेक्ट की काई काई देवारी मा मार कथा चालरी छ करन। जय सेवालाल। ये हनु। दर कथा मा, दर येमई तमने केणूच पडच की हम जे छानी, हम आता म एकदम मोटो महाराज थोडी छु, तमार मायरच छु म बी। पण थोडा चार्जिंग करणू पडच, मोबाईल डाऊन हेगो की चार्जर लगाव छानी। जो हमने चार्जिंग करणू म्हणजे जोर जम्मन जयकारा लगाय की हमार चार्जिंग होच। पण हमने बी उत्साह आवच नी। नी तो भाई हम बी टीम जय सेवालाल, हम करे हम बी। तो अब डबल केवाळो कोनी, सवारेती एकदम जम्मन जतरा ताकद ये तमारे माई ओतरा बरकान जय सेवालाल। बस हम ये जे हमार जे जामतीर जे वादक मंडळ छ, एक कच महाराज तमार गामे माई लोक भीड तो भक्कम रच कच। अतरा भीड हम केरी कार्यक्रमेम कोनी देखते का। पण तमार तांडे माई मुंडेर जे ताकद रच बरकायरी ऊच छेनी कच। मग वो भी धीरे धीरे लाया बा आपण कर्या थोडा 7 दने मा कोशिश। देखो, ये जो सेवालाल महाराजेर जे पोथी छ, एर नाम काई छ? श्री संत सेवादास लीला चरित्र। आखरीम काई छ? चरित्र। पण अब चरित्र म्हणजे काई? ई पोथीर नाम काई छ? संत सेवादास महाराज लीला चरित्र। पण अब प्रश्न ई पडरो छ की हनु जसे ई पोथी रामायण, महाभारत, शिव महापुराण, अग्नि पुराण, भागवत पुराण, 16 पुराण छ, 18 पुराण छ, चार वेद छ, सारीर नाम अलग अलग छ, पण चरित्र केमई छेनी। सिर्फ फक्त रामायण रामचरित मानस। आणि येमई जे सेवालाल महाराजेर पोथी छ, वर आखरी माई चरित्र छ, सेवादास महाराज लीला चरित्र। पण चरित्र म्हणजे काई? पहिले ये हमने मालम चावच की चरित्र केन कच। चरित्र म्हणजे आपणी सोपी भाषाम जर के, तो आपणी जी आत्मा रच वर आधार म्हणजे चरित्र। आत्मा म्हणजे मन, आपणे मनेर आधार म्हणजे चरित्र। उजी, अब तम क्यो मनेर आधार कुकर रच? तो मनेर आधार म्हणजे काई? जे आपणो मन रच, ई जे शरीर छ, ई शरीरेन कठपुतली अंगूर नचायवाळो कुण छ? अरे कोनी बाई बापड़ीओ, याडीओ, कोनी? कुण नचावच? तम क्यो नी, मार मन करो तो म वत मंदिर जाऊच कोनी। म्हणजे आगोनी मन, मन के म्हणजे शरीर, ई शरीर फक्त सापळा छ, ये बाई काईच छेनी। जे छ जे आपणो मन छ। मन आपणो कुकर रच, मनेती कसे विचार उत्पन्न होच, वर सारी सार म्हणजे आपणो चरित्र। म्हणजे आपणो मन आपणे ताबेम छ की छेनी, जेर मन जेर ताबेम रे वर चरित्र आचो, जेर मन जेर ताबेम छेनी वर चरित्र खराब। ई चरित्र, चरित्र म्हणजे इंग्लिशेम मन केमेले साहेब, इंग्लिश तो कोनी समजेवाळी, तरी म कूचू बस वर गोरमाटी रूपांतरण करन कूचू तमने। Money is lost, nothing is lost. Health is lost, something is lost. But character is lost, everything is lost. म्हणजे मनी म्हणजे काई? पिसा। पिसार जर हानी हेगी तो काईच कोनी हो। पिसा आपण डबल कमा सकाचा। पिसा समजा चोरी चलगे किंवा काही घटना हेगी तो आपण पिसा डबल कमा सकाचा। आपणे शरीर काही हानी हेगी, हात तुट गो, एक पग तुट गो, डोळा फुट गो, नाक कटागी, तो आपण रे सकाचा, जिवंत रे सकाचा, अच्छो जीवन जग सकाचा। पण आपणो जर चरित्रेम दाग लगगो, चरित्र जर खराब हेगो, तो आपण कती रेच कोनी रेवाळे। पच ऊ करोडपती हो, अब्जोपती हो, चाहे कोई भी हो, जेर चरित्रेम दाग लगगो, ऊ डबल चरित्र वर कमा सकतो कोनी। तो ई सेवालाल महाराजेर जे आपण कथा सांभळरेचा 7 दनेर आजेती, तो वर लीला व चरित्र, ऊ काई वर चरित्र कसो हेतो, काई काई लीला कीदो, काई काई कीदो। अब आचो कीदो हे करन वर चरित्र आपण सांभळरेचा। आपणे अंगुर जर रेतो तो वर चरित्र सांभळते काई? आज आपण वर याद कररेचा तो वर माई काई न काई खूबी हे नी, काई न काई खूबी हे कोनी? नी तो भक्कम संत हेगे गोरमाटी माई बी, भक्कम संत हेगे, भक्कम महापुरुष हेगे। मग आपण सारीन याद कराचा काई? कोनी? सेवालाल महाराजेन का याद कराचा? का की वर चरित्र, वर कॅरेक्टर वसो हेतो, वसी लीला कीदो। अब आपण 7 दनेम सांभळेच वाळाचा की काई काई लीला कीदो, कुकर सेवालाल महाराजेर जीवन कुकर जगो ऊ, आपणे समाजे इसू, आपणे गोरू इसू, काई काई कीदो, काई काई केन चलेगो, काई काई भविष्यवाणी वर सत्य हेरीच, ये आपण ये 7 दनेम सांभळेवाळेचा। पण मार नम्र विनंती छ, म दर कथाम ईच कूचू की फक्त सांभळो, 7 दन सांभळे, मनोरंजने पुरता मत सांभळो। सेवालाल महाराजेर जीवन चरित्र सांभळन आपणे जीवन चरित्रे माई जर उतार्यो तो सेवालाल महाराजेन तम पायवाळे छो, अन्यथा पायवाळे कोनी। ओमाईती 5% कमीत कमी वर जे चरित्र छ, वर जीवन चरित्र 5% जादा कोनी, आपणे जीवन चरित्रेम उतारो। इथं 7 दन सांभळ लिदे, आठवे दनेती भूलगे, वसे कोनी। वो तो कतम कतरा बी सांभळे अन कतरा बी काई बी कीदे तो काईच फायदो छेनी। सेवालाल महाराज काई केवज, केनीच भजो मत, केनीच पूजो मत। सारी जेरतेर सारी हुशार लोक रच। कोई केती कमी छेनी। का केगो छ येर लारेर कारण काई छ? जर आपणो चरित्र ऊच आवगो, देखो ऊच वात आवगी आता बी। आपणो जर चरित्र आचो छ, आपणो जर मन आचो छ, तो आपणेच हृदयेम देव निवास करेवाळो छ। कतीच देवेन कुणसेच मंदिरेम जायेर काम छेनी, कतीच कुणसे धामेम जायेर काम छेनी। माणसेम देव देखणू जना आपणेन आ जाय, तो आपणे हृदयेम देवेर निवास हे जाय, आपणे हृदयेम देवेर मंदिर स्थापित हे जाय। कतीच जायेर काम छेनी। आपणे आई वडिले माई देव ढूंढो, आपणे भाईम देव ढूंढो, आपणी भेंडीम देव ढूंढो, आपणे मित्रेम, आपणे समाजेम देव ढूंढो। ई कारण छ सेवालाल महाराजेर। तम भाटार मूर्तीर जर पूजा कर्यो अन आई बापेन लातीती मार्यो घरेम, तो तमने कतीती देव पायवाळो छ? तम गंज लाख अपास कीदे, मिना मिना अपास रेगे तम, पशुपति व्रत कीदे, का कुणसोई व्रत कीदे, अन घरेम सास ससरे म्हणून बाटी कोनी देरे, कतेती देव पायवाळो छ? पायवाळो छ की? ई कारण छ सेवालाल महाराज काई के, पण ऊच वात आवगी चरित्र। रामायणेम बी चौपाई छ एक। जिनके कपट दंभ नहीं माया, तिनके हृदय बसहु रघुराया। देखो, ई रामायणेर चौपाई बी वतच लांब ठेपी छ। काई केरोच तुलसीदास महाराज, जेर मनेम कपट, दंभ, अहंकार, चंचलता, जलन, रोष, क्रोध, ये छेनी, वत म निवास करूचू, मन धुंडेर जायेर कामच कती छेनी। पण ऊ कुकर य, पण ऊ कुकर य, वर है के केन चलगो छ तुलसीदास महाराज। बिनु सतसंग विवेक न होई। सतसंग करेती धीरे धीरे आपणे मनेर जे विकार छ, धीरे धीरे कमी येते जाय। सत्संगेती आचे लोको लुकु कन बेटो उठो, आपणी पहिले संगत सधारो। सारीती पहिलो काम काई छ, आपणी संगत सधारो। संतेरो संग करो। आपण जेर सोबत मित्रता कररेचा, आपण केर सोबत बेटरेचा, केर सोबत उठरेचा, ये चिंतन करो यार, मनन करो। अन वो हिसाबेती जर संगत गुण तमार सधरगो तो ऑटोमॅटिक तमार धीरे धीरे म्हणजे कुकर नष्ट होतो, एकदम नष्ट हेनी, किंवा एक दनेर सत्संग करते सारी नष्ट हेगो, हेनी। कुकर नष्ट होतो तो बर्फेर तुकडा, बर्फेर तुकडा तम मेल दो, एक तावडेम मेल दो ना, एकदमेती खतम हे जावच काई, पाणी बन जावच काई? कोनी, धीरे धीरे पाणी बनच वर। जू सत्संग जर कीदे आपण तो धीरे धीरे आपणो मन जे आपणे ताबेम छेनी वो धीरे धीरे निर्मल हेतो चाले। अन जना मन निर्मल हेगो, जना मन निर्मल हेगो, जनाच आपणो विवेक सधरे। अन विवेक सधरगो म्हणजे आपण चरित्रवान बनगे। अन चरित्रवान बनगे म्हणजे देवच देव, आपणे हृदय देव, सारी दुनिया जत देखे वत देवच दकाय तमने। पण ई जे वेता छ ई करायवाळी छ, कराय तो फक्त सत्संगेती, जे सत्य छ वरच संग करो, जे खोटो छ ऊ खोटोच रेवाळो छ, अन जे सत्य छ ऊ सत्यच रेवाळो छ। आपणे जुने लोक कच नी की सत्य एक दन विजयीच होच, कच नी? झूठ खोटो कतरा भी हावी रो, तो एक दन सत्यरच विजय होच। ठीक का? आपणे जे पुराण शास्त्र जतरा भी छ, ई सारी काई के मेले छ की येच के वात के मेले छ की आपणे मेन सारी ग्रंथेर सार जर काढे, सारी ग्रंथ, सारी पुराण, सारी काई भी देखलो तम, कती भी एकच वात आय की आपणो संग सधारो। सेवालाल महाराजेर जे जीवन चरित्र छ, ई काई छ अन कुकर छ। अब आपण ओळख्या कुकर की आपण जे सोबतेम रेरेचा वर चरित्र आछो छ की बुरो छ करन कुकर ओळख्या? तो येर चार उदाहरण छ। ये चार वर उदाहरण छ, जेम ये चार वाते रे वर चरित्र आछो छ। पहिलो ईमानदारी, दुसरो संयम, तिसरो दयाळू आणि चौथो कर्तव्यनिष्ठ। पहिलो गुण काई छ? ईमानदार। देखो कतरा ईमानदार छ, कतरा बेईमान छ। पहिलो गुण काई छ? ईमानदार। दुसरो संयम। संयम म्हणजे काई? कतरा भी बिकट परिस्थिती हे जाय दो, कतरा भी दुखेर डोंगर कोसळ जाय दो, कतरा भी सुख आ जाय दो, आपण देखो, आपणो संयम कत खोवाचा? एक तो एकदम सुखी हेगे तो संयम खो दाचा, एक तो एकदम दुखी होगे तो संयम, एन्ड्रेस पी लो, मर जाओ। जेर ढाई दोई परिस्थितीम जेर संयम समतोल छ, ऊ चरित्रवान व्यक्ती रच। तिसरो दयाळुता, दया भावना रेजो आपणे माई। मुंडा केवाळो आपणेन गाळी देरोच, आपण जर वोन पलटन गाळी दे दिने, म्हणजे आपण चरित्रवान छेनी। मुंडा केवाळो गाळी देरेच, गाळी देरोच, आपण झगडो कररेचा वोती, तो आपण चरित्रवान छेनी। मुंडा केवाळो जर गाळी देरोच, तो आपण सेवादास महाराजेर लीला चरित्र काई केरोच? सेवादास महाराज लीला चरित्रच कोनी, सारी ग्रंथ कच। मोठे मोठे संत के मेलेच की मुंडा केवाळो जर गाळी देरोच तमने ना, तो वोर हात जोडो अन धन्यवाद करो। डबल गाळी कोनी देवाळो। आजमान देखो, मुंडा केवाळो जर तमने गाळी देरोच, वोर हात जोडन धन्यवाद करो, गाळी कोनी देवाळो। पण मुंडा केवाळो गाळी देरोच, वोर प्रत्युत्तर आपण जर गाळी देरेचा, तो दी गाळी शिल्लक दे। दक कोनी? विठ्ठल मास्तर, दक कोनी? निंद आरीच तन तो एकदम। आंकी टप टप हेरीच। हा? ये चार वस्तु, ये चार गुण जेमाई रे, वो चरित्रवान। कर्तव्यनिष्ठता। अब सेवालाल महाराजेर देखो, सारी ग्रंथ, सारी पुराण, जे आपणो कर्तव्य छ, वो एकनिष्ठपणे आपण करते कोनी। एकनिष्ठताती जर आपण आपणो कर्तव्य जर किदे, फक्त कर्तव्य, कर्तव्य काई? आपणे याडी बाप छ वोनूर सेवा करणू आपणे कर्तव्य छ। आपणो समाज छ वोर सुखेमाई दुखेमाई साथ देणू ही आपणो कर्तव्य छ। आपणे भाई छ, नातेवाईक छ, वोनूर सुखेमाई दुखेमाई साथ देणू ही आपणो कर्तव्य छ। अतरा कर्तव्य जर निभाय आपण तो कतीच जायेर काम छेनी आपणे। आपणो चरित्र ऑटोमॅटिक सुधरे धीरे धीरे। परंतु मन तरी वाटच की आपण आपणो कतीतरी चुकरेचा, कर्तव्य एकनिष्ठताती निभारे कोनी आपण। अब ज्यादा टाइम न लेता, आज पहिलो दनच, टाइम हेगो, थोडा कथाम प्रवेश करा आपण। चरित्र म्हणजे काई समजन तो आवो, यानी चरित्र केन कच? ओ भाई, ओ याडी समजो काई? ओ चश्मा वाली याडी समजो काई? अरे हाव कोनी तो को? हा? कैलास समजलो? हा? समजलो। पण तो कालेन समजाय तो मग। कालेन हीच बात कैलास, इन्होंने हम प्रैक्टिस कर रहे थे थोड़ा भजन की, तो वो तो समजाय। तो कैलास काई विचाराच मन, महाराज सारी कर्तव्य के दिनो पर तू, बस तांडरीती प्रेम करणू ही कर्तव्य छेनी काई कच। मको ई कुकर याद रेगो तो? तोन तांडरीच याद आवच काई कती बी? हा? अरे बाबू करणी, तांडरीती प्रेम करणू बी कर्तव्य छेनी ऊ बी। पण एकच तांडरीती, हा? हा। नाही, तू किस की महाराज के दिनो छ तो बस। देखो, हासेर वात छ, हमें वो कथाम प्रवेश करा आपण थोडसे। पहिलो दन छ, थोडा टाइम हेगो येर पुरता। गड मंगरुळ करन एक तांडो हेतो। वो गड मंगरुळ तांडेमाई जगदंबा मातेर मोटो भक्त हेतो, भक्कम पुण्यवंत हेतो। वोर नाम हेतो रामजी नाईक, नाईक हेतो तांडेरो। जगदंबा मातेर बहुत मोटो भक्त। अब रामजी नाईक हेतो, राठोड कुळेर हेतो, रामावत हेतो। बहुत मोटो व्यापार हेतो, सारी तांडेर नायक हेतो। वोन छिचाबर येते। सारीती मोठो भीमा नाईक, 2 नंबरेरो खेमा नाईक आणि 3 नंबरेरो हामू नाईक। ये तीन वर छोरा हेते। जे सारीती मोठो हेतो भीमा नाईक, ऊ देखतो तो की आपणो बाप जगदंबा याडीर मोठो भक्त छ। देखो, संस्कार पडच ऊ याडी बापे ढैंती छिचाबरू मा। जे आपण जू घर वाग्या, जू लहान लहान ये छिचाबर छ, ये आपणे याडी बापेती देखन शिकच नी सारी। लहानपणाती देखरो छ की बा मार बाप अतरा मोठो व्यापार करच, लादनी लादन तांडो तांडो हिंडच, तरी जगदंबा याडीर दोई टाइम पूजा करे बिगर बाटी कोनी खातो तो। कतरा भी टाइम हो, कतरा भी टाइम हे जाव, रातेर 12 भी वाजगे, व्यापार करन आयो, रातेर 12 ही वाजगे तो पहिले पूजा करे जगदंबा याडी, जनच बाटी खातो तो। तो ऊ देखतो तो। अब आता 10:30 बजगे छ, तो विठ्ठल मास्तरेन नींद आरी छ। 12 बजे लन कत गटेवाळो तो? हा? बराबर छ कोनी? तो जे रामजी नायक हेतो, देवीर अतरा मोठो भक्त हेतो की वन सात देवी प्रसन्न हेती। जे भी वर मनोकामना हेती, जे भी काई भी इच्छा हेती, वो सात देवी ऊपर प्रसन्न हेती। अतरा पुण्यवंत, अतरा मोठो भक्त हेतो। पण भक्ती काई करतो तो, हनु तपस्या, पूजा पाठच करणू किंवा ई अगरबत्तीन दिवो लगान चेटान देवी मुंडांगच बेटू रेणू, ई तप कोनी हेतो वर। वर तप एकच हेतो, एकनिष्ठताती व्यापार करतो तो, इमानदारीती जगतो तो आणि दोई टाइम पूजा करतो तो, जगदंबा याडी, जनच बाटी खातो तो। पण आपणे कर्तव्यती एकनिष्ठता हेती, करन जगदंबा याडी साक्षात वन प्रसन्न हेती। रोज व्यापार करन आव, पहिले देवीर पूजा कर। अब सात देवीर नाम, सात देवीर नाम लेलेन पूजा कर। माऊली जय माऊली, तुळजा भवानी माऊली। माऊली जय माऊली, तुळजा भवानी माऊली। ओ माऊली जय माऊली, मथुरा देवी माऊली। माऊली जय माऊली, मथुरा देवी माऊली। ओ माऊली जय माऊली, दुर्गा भवानी माऊली। माऊली जय माऊली, दुर्गा भवानी माऊली। ओ माऊली जय माऊली, आनंदी देवी माऊली। माऊली जय माऊली, आनंदी देवी माऊली। ओ माऊली जय माऊली, हिंगलाज देवी माऊली। माऊली जय माऊली, हिंगलाज देवी माऊली। ओ माऊली जय माऊली, ज्वालामुखी माऊली। माऊली जय माऊली, ज्वाला देवी माऊली। ओ माऊली जय माऊली, सगुणा भवानी माऊली। माऊली जय माऊली, सगुणा भवानी माऊली। ओ माऊली जय माऊली, सेवालालेरी माऊली। माऊली जय माऊली, सेवालालेरी माऊली। ओ माऊली जय माऊली, साती भवानी माऊली। माऊली जय माऊली, साती भवानी माऊली। ओ माऊली जय माऊली, साती देवी माऊली। माऊली जय माऊली, साती देवी माऊली। बोलो जगदम्बा मातोश्री की। जय हो। थोडा उची जोरेती बोलो एकदा। ये देखो, कॅमेरा वाळो देखरो छ, काईच आवाज कोनी आरो तमारो। कॅमेरा वाळो इशारो कररो छ, ये लाईव्ह चालरो छ म्हणा आपणो कार्यक्रम। थोडा जोशे मा हो भाई, कॅमेरा वाळो थोडा पब्लिके सामू म्हणून जोश आया। थोडा फरा तो। तमेन सारी पूरे भारतवर्षेम दकाऊचू, आप जगमन बर कावा। सारी जग दकायेवाळे छो तम। बोलो जगदम्बा मातोसरी की। कोई हात उठान। बोलो जगदम्बा मातोसरी की। बोलो जगदम्बा मातोसरी की। बोलो सेवालाल महाराज की। सेवालाल महाराज की। देखो, कॅमेरा फरातेच कसो जोश आव। हानू रच। बाई बापडी लगेच पदर गिदर नीट करा ना, जय। नाही तर हानू बेटी जमत। कारण मग 15,000 घेतो की लाईव्ह दकाडेल जा। कसं होतं? तम जर जोशेम रहो तो हमने जोश आय। तम जर ढिले पडगे विठ्ठल मास्तरे अंगूर तो हम भी हानूच वे जाय बदल। पण विमलेर पुढी खराव थोडा जोश आय। देखो, मजाकेर विषय सर। अब जे रामजी नायक हेतो, रामजी नायक धीरे धीरे भीमा नायक मोटो हेगो, तीन हलक्या भाई हेते वती, दी भीमा नायक बुडो हेतो। चालो, अब एक दन विचार कीधो की बा, मार मोटे छोरा अब वाया करणू पडे, वाया कर दूं म, तो मार एक जबाबदारी ती म निवृत्त हे जाय। तो एक भाटेन बलाय, जे पहले जमाने में भाट रहते थे। अब आपण हम काय का भरजी बुवा काचा, भरजी बुवा। पहले भाट कहते थे, भाट। गोरमाटीम शायद भाटच कच वन। भरजी बुवान भाटच कच। जे वर कुळेर भाट हेतो, भरजी बुवा हेतो, वन बलायो। ऊ भाट आयो अन वन के लागो रामजी नायक, हे भाट, मारी इच्छा छ अब भीमा नायकेर वाया करेर छ। तो के लागो, हे नायक, ई तो बहुत खुशीर वात छ, जल्दी को मन काई आज्ञा छ। तो भाटेन कच रामजी नायक, हे भाट, सपारी लेजो अन मार भीमा नायकेन सोबे अंगूर छोरी देखन आ। देखो, पहिलेर जे लोक हेते, वो आपणे जे कुळेर ब्राह्मण भाट हेतो, वो पर विश्वास करन हेते ते। पहिलेर जे याडी बाप संबंध करनाके म्हणजे छोरा छोरीन देखतो तो भी कोनी, याडी बापेरच देखी ही छोरी, पण पसंद आन वन वाया करणूच पडतो। तो आबेर करच काई? आबेर पहिले मोटरसायकल लेन जावच छोरी देखेन, बाप बादेम जाय। हरी नायक देखच छोरी, पण करच काई कोई विश्वास हरी नायके पर? करेनी। छोरा पहिले मोटरसायकल हरी नायकेन बेटाडाच अन चाल छोरी ढाई मन देखे द पहिले करन कच। पहिलेर जमानेम अन आबेर जमानेम कतरा बदल होयगो। पहिले मर्यादा हेती, अब मर्यादा धीरे धीरे खतम हेरी छ। भाटेन के लागो रामजी नाईक की हे भाट, सपारी ल एक आणि एक मार भीमा नायकेन सोबे वशी छोरी देख, नवलेरी धुंडन ला, संबंध काढ कच। अब भीमा नाईक मस्त 6 फुटेर हट्टा कट्टा जवान हेतो, देखणेम एकदम सुंदर हेतो। भाट निकळो वतेती सपारी लेन। अब गन मिनाभर हिंडो भाट, पण वन भीमा नायकेन सोबी सारखी नवलेरी कतीच मळी कोनी। आखरी हारगो। वो हारता हारता धीरे धीरे चलेगो जिंतूरगडे सामू। जिंतूरगड करन एक गड हेतो, वतई गोरमाटी लोक रेते ते, वन मालम पडो, धीरे धीरे फरता फरता चलेगो। अब जिंतूरगड जाता जाता एकदम हारगो। तो वत जू वो तांडे माई प्रवेश कीधो, एक झाडे हेत बेटगो हारन। तो वतेर जे नाईक हेतो, वत वो नाईकेन मालम पडो की आपणे तांडे माई एक भाट आयच, हारोय, वो झाडे हेट बेटोच। तो तांडेर जे नायक हेतो, वो धासतो गो वो ढाई, अन वन के लागो की तू कतेर छी? तो जू क्यो की म एक भाट छू आणि म गड मंगरुळेती रामजी नायकेर भाट छू, म रामजी नायके मोटो जे छोरा छ भीमा नायक, वर पुरता नवलेरी देखन आयो छू, पण म थकगो, मिना दी मिना हेगे मन हिंडते हिंडते थकगो। तो वन जू सांभळो, उ नायक, वर नाम हेतो जयरामजी, जयराम नायक हेतो। जयराम नायक वन आपणे घर लेगो। अब ब्राह्मण हेतो, भाट हेतो, वर पहिले पग धोयो। वन उचित सुंदरेती सुंदर आसने पर बिठायो। वन वर चहा धारी कीदो, वन नाश्ता पाणी दिनो। आणि वर पग धोयेर बादे माई वन अब कियो की अब तू विश्राम कर, थोडा टाइम विश्राम कर ला आता। अब वो भाट देखो की ये नायकेर संस्कार कसे छ, अतिथी देवो भव। पहिले म्हण छ अतिथी देवो भव, म्हणजे पामणो केरी घर जर पामणो आयो तो वन देवेती कमी कोनी मानते ते पहिले। अब बी मानच न मानच, मानच, पण अतरा कोनी मानते पहिले आंग। जे पामणो जेर घर चलगो वन देवेती कमी कोनी मानते ते, देवे आंगुरच वर पूजा ही। देखो सारी वाते देखो की येर अतरा अच्छे जर संस्कार छ तो येर बाल बच्चा कसे है। धीरेती वात काढो। हे जयरामजी नाईक, तमार घर एखादी छोरी छ काई? म संबंध लेन आमेलो छू। अब जयरामजी नाईकेर छोरी हेतीच, पण ऊ पहिले कोनी कियो। तो ऊ काई कीदो की बा छोरीन पाणीर गलास लेन मेलो भाटे कना। अब छोरी आई, वर नाम हेतो धर्मणी। धर्मणी पाणीर गलास लेन आई। तो अब संस्कार तो पहिलेच मालम हेगे ते भाटेन की जन बाप असो संस्कारी छ, तो येर बेटी बी संस्कारीच रेवाळी छ। धर्मणी पाणी लेन आई, पाणी पीदो, वर सामू देखो, अतरा सुंदर छोरी हेती धर्मणी नामेर, अतरा लंबी ऊंची। अब वन मनेम एकदम खुश हेगो की ई हमार भीमा नायकेर जोडीम बेटच करन। पण पाणी गिणी पीदो आणि धीरेती वात काढो वत की हे जयरामजी नाईक, गड मंगरुळेर नाईक छ रामजी नाईक, वर मोटो छोरा भीमा नाईक, वर संबंध तमार छोरीती म काढू छू। अब रामजी नाईक के लागो की जर अतरा मोटो गड मंगरुळेर नाईक छ, ई भाट जर अतरा वर बडाई कररो छ, तो वो भी आचोच आदमी है। तो जयरामजी नाईक काई केरो छ वन, म तार वातेन मान रखाडू छू क, पण एकदार रामजी नायकेन मार लंग ला, म्हणजे रामजी नायकेन जर पसंद आवगी छोरी, तो म तयार छू क। अभी वतेती निकळो खुशी खुशी, गड मंगरुळ ग्यो आणि रामजी नायकेन के लागो, हे रामजी नाईक, छोरी एकदम देखणी छ, एकदम सुंदर छ, आपणे भीमा नायकेन शोभे सारखी छोरी छ। पण तमनेन वत चालणू पडच। जयरामजी नाईक वो छोरीर बापेर नाम छ, वो तमनेन बलाय छ। रामजी नाईक बी एकदम खुश हेगो। रामजी नाईक आपणे सोबत पाच नायकेन लेन, जो आपणे तांडेम छे नायक छ, वसे पाच छे नायक जतरा हेते वनून लेन वर जिंतूरगड ग्यो। वत ग्यो, वत वनू सेवाधारी सेवा कीदे, जू भाटेर सेवा कीदो तो। अब छोरा वाळे आये तो छोरी वाळे सेवा करच। जू सेवा देखो, खुश हेगो रामजी नाईक आणि के लागो की म संबंध पक्को समजू काई जयरामजी नाईक? तो जयरामजी केरो छ वन, अरे रामजी नाईक, तम तो मार छोरी भी कोनी देखे। अन तम हनु कुकर प्रश्न विचारे छो? बगर छोरी देखेर हनु प्रश्न कुकर विचारे छो? तो रामजी नाईक कच, हे जयरामजी नाईक, मार भाटेन जर छोरी पसंद आगीच, तो मार देखेर अन न देखेर काई प्रश्नच रेगो कोनी। देखो कतरा मोटो मन। छोरीर घर जान हनु छोरीर बापेर उत्तर देरो छ। छोरीर बाप खुश हेगो, दोईर संबंध हेगो, समधी बनगे। अब वत जयरामजी नाईक छोरीर बाप कच, काई लेणू देणू? रामजी नाईक कच, जे तू दीस वो ऊच म लियू, जे न भी दीस तो भी चाले, पण फक्त म तो तार घर आमेलो छू, भिकारी छू म, म तो भीक मांगेन आमेलो छू, तू दाता छी। म कुकर कू, अतरा देखो, पहिलेर जमानो कसो वेतो। अब तो छोरावाळे जावच छोरीर घर जू काई कलेक्टर या। आचो अशी वाते करच छोरीवाळे ती की एकदम म्हणजे मुंडाकेवाळो आदमी खेत वेचन भी दे सकत, दे जू मांगणी रच। पहिले जमानेम न आबेर जमानेम कतरा फरक छ। अतरा वात ही वनुमई अन तारीख पक्की हेगी वायार। बडे धूमधामेती वाया किदे, बडे धूमधामेती वाया हेगो। भीमा नायकेर आणि धर्मनीर वाया हेगो। वरात आई, अब थोडा टाइम कमी छ, शॉर्टकटेम केरोची कथा। सवार आपणेन जत्रा भी बाई बापडी आमेली छ। सवार सेवालाल महाराजेरो जन्म हेवाळो छ कथा माई। तो सवार ठीक 7:30 वाजता कथा चालू हे जाय। पण सारी बाई बापडी एक तो लाल साडी किंवा पिळी साडी ती पेरन आणू छ आणि सोबत दांडिया लाणू छ। सेवालाल महाराजेर जन्म सवार हेवाळो छ कथा माई। आपण झाकी भी रकाड्या, कार्यकर्ता कोण आहे? सवार झाकी एक पालना चाय आपणेन, पालखी छ नी रामदेव बाबार मंदिर। आणि सात छोरी देवी रूप सजान लाजो वन। हलकी हलकी छोरी चावच 9 वर्षेर, ज्यादा ज्यादा 9 वर्ष। आणि एक सेवालाल महाराज हलको। आपण वर जन्म कर्या सवार। तो आपणे जे शेजारी पाजारी बी छ वनून बी को, सवारेर कथा एकदम खास हेवाळी छ। ठीक 7:30 वाजता कथा चालू हे जाय। आज पहिलो दन हेतो करन लेट हेगो। वाया हेगो भीमा नायकेरो। अब बचे हे जे भीमा नायकेर दी भाई हेते, रामू नाईक आणि खेमू नाईक, वनूर बी वाया कर दिनो। आणि वृद्धाप काळेती रामजी नाईक ईश्वर चरणेम विलीन हेगो, म्हणजे मरण पावगो। अब रामजी नाईक मरण पावगो तो अब मोटो छोरा वर भीमा नाईक, भीमा नाईकेन पदवी मळी वर नायकेर। अब भीमा नाईक वर कामकाज भीमा नाईक संभाळे लागो। भीमा नाईक कामकाज संभाळता संभाळता आपणे हलके दी भाई हेते वनूर बी वाया, वनूर बी संभाळणू आणि पूरो तांडेरो आणि व्यापार बी अतरा मोटो संभाळणू, येमई व्यस्त रे लागो। दूर दूर जाव, आपणो व्यापार लेन आणि 15 दने, 8 दने, मिना भरे हनू आव। सारी हनू खुशीर माहोल हेतो, लेकिन हनू करता करता 12 वर्ष बीत गे। 12 वर्ष बीत गे। अब एकच वातेर चिंता सताय लागी की जो झाडेन फल रेनी तो झाड कसो वांज दकावच। वेलीन फूल जर न रे तो वेली वांज दकावच। जो घरेम संतान जर न री तो घर वांज दकावच। धर्मनी याडीर बी संता हीच चिंता रेती ती आणि भीमा नायकेन बी की 12 वर्ष हेगे, आपणे घर संतान कोनी हेरी। अब भीमा नायक बी मोटो भक्त देवीरो। एक दन भीमा नायक सोचो मनेम की आपण अशी काई गलती कर दिने जी देवी आपणेन अतरा मोटी सजा देरी छ। जंगलेम चलगो, ढोर चराता चराता बहुत दूर चलगो जंगलेम अन जान बेटो रेगो, साती देवीन याद करे लागो। अन देवीन के लागो, रो रोन खूब रोयो, खूब रोयो, देवीन पुकारे लागो अन के लागो, बिगड़ी मेरी बना दे। केन केन बिगड़ी बनायेर छ? हात ऊपर करो। देवीन पुकारेर छ आपणेन, हात ऊपर करो। फक्त तीन चारच लोक करेर छ, बाकी सारी सुखी छ आता। हा? हो बिगड़ी मेरी बना दे। मैया जी, ओ मेरी मैया जी, बिगड़ी मेरी बना दे। बोलो, बिगड़ी मेरी बना दे, ओ शेरा वाली मैया, बिगड़ी मेरी बना। बना ले मेरी मैया, अपना मुझे बना ले मेरी मैया, अपना मुझे बना ले। ओ शेरावाली मैया, बिगड़ी मेरी बरादी। ओ शेरावाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ओ मुझको दर्श दिखा दे मेरी मैया, मुझको दर्श दिखा दे मेरी मैया, ओ मुझको दर्श दिखा दे। ओ शेरावाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ओ शेरावाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। देवीन पुकारे लागो। तो देवी वर करुणता, वर दुःख देखन ओपर प्रसन्न हेगी। अन आकाशवाणी हीच, आकाशवाणी केरीच, हे भीमा नाईक, नाराज मत हो, तार घर एक कोनी चार संतान आयवाळीच। कतरा? चार संतान आयवाळीच। चार पुत्रेर तू बाप बणेवाळो छी। घबरा मत, दुखी मत हो। अभी जो आकाशवाणी सांभळो भीमा नाईक, एकदम खुश हेगो। ई प्रसंग केरोच की भगवान करुण पुकार जल्दी सुणच, म्हणजे दुःखेर पुरो तणेती मनेती। जू अब आपण अतरा पूजा पाठ कराचा, आपण प्रश्न आतो हे मनेमा की आपण रोज देवेर अगरबत्ती बाळाचा, दिवो लगावचा, उपवास कराचा, सारी विधी कराचा, टीव्ही मा देख देखन सारी उपवास कराचा, दिवो बाळेर कच कुणकुणसे झाड, एक बी झाड छोडी कोनी बाई बापडी, सारी झाडे हेट दिवो बाळरीच। एक बी झाड कोनी छोड मेली। आवळार, बेलेरो, शमीरो, लिंबेरो, वडेरो, पिपळेरो, जत्रा बी झाड छ, सारी झाडे हेट दिवो बाळ। अब खरी को बाई बापड़ी हो, एकांदन तरी तमने दर्शन ह्यो काई थोडसे का? पछी प्रश्न विचारो आपणे आपेती का? येर लारेर कारण काई छ? अब ये काका है थानसिंग महाराज, जाडो, परसराम काका, ये जत्रा छ मालकरी लोक। एकादशी मन कळे, हम पेदा बी कोनी हेते जनाती एकादशीर उपास कररेच, सारी दिंडीम फररेच, पगेर वारी करच, एक बी दिंडी छोडेनी। हरिनायक बी मालकरी हेगोच, एक बी दिंडी छोडेनी। पण खरी को काका हो, तमने कती देव दकाय काई? कती घडो काई, काई? तेर कारण काई छ? एक भीमा नायकेर एक रोयती थोडसे 5 मिनिट पुकारेती देवी प्रसन्न हे सकच, तर आपणेती कहा कोनी? ई प्रश्न आपणे आपेती विचारो। ती काई कारण छ? कारण एकच, छोटीशी कथार माध्यमेती कूचू म तमने न, एकच कारण छ वर। एक गुरु हेतो, एक शिष्य हेतो। अब वो शिष्येन गुरु शिका शिकान वर वती बी ऊंचो बणा नाको। अब वो शिष्येन अहंकार हेगो की म तो अब मार गुरुती बी मुंडांग निकळगो। देखो, तमने दर कथाम कूचू म, आपणे जीवनेम चार गुरु रच। कतरा? भगवाने लंग पूछेर कतरा पायरी छ? तो चार पायरी। पहिली याडी, दुसरो बाप, तिसरो शाळेम जे शिकावच ऊ शिक्षक, आणि चौथो आध्यात्मिक गुरु, आपण जेन गुरु बणा मेले छा। आपण पहिली न दुसरी पायरीती सटकन हेट पड जारे छा, ऊपर जायरच कोनी। जादा जादा तिसरी पायरी लंग जावचा, वटेती हेट पड जावचा। कतेन देव दर्शन हेवाळो छ? अब शिष्य केलागो, म गुरुती तो अतरा मोटो हेगो, ज्ञानी हेगो म गुरु, मार मुंडा काई मार गुरु लगेनी कतीच। अहंकार आवो। पण वन सुद्धा देवेर दर्शन हेव कोनी, तो आखरी गुरु ढैंच आणू पडो। गुरुन केलागो, हे गुरुदेव, सारी वाते हेगी छ, तू जू शिका तारती बी जादा म मुंडांग चलगो, एक पग ताती बी मुंडांग चलगो, पण मन देवेर दर्शन करेर छ कर। तू जर खरो गुरु हीस मार तो मार मन देवेर दर्शन करा कर। अब गुरु केलागो, ठीक छ, तू एक काम कर कर, परमे दन आजो कर, तोन भगवानेर दर्शन कराऊं तू। अब ई चलगो घर एकदम खुश की अब परमे दन आपणेन भगवानेर दर्शन हेवाळे छ। अब ई रातभर नींद बी कोनी आव यान, अन भूक बी कोनी लग। जू तू परमे दन निकळो, जू दन निकळो, जू गुरु ढैं चलगो। गुरुजी आवगो म, चाल मन भगवानेर दर्शन करा। ठीक छ ग, जावा ग, थोडा दम मार ग। आता थोडी हेवाळे छ ग, आपणेन पहाडेम जाणू पडे ग, काळी भीतेर पहाडेम। वो तो भगवान मळे ग आपणेन। अनु आता थोडी मळेवाळो छ। पण एक काम कर ग, काई काम छ ग गुरु? ऊ जे झोला टांगो छ ग खुटी पर, ऊ झोला वटान मार लार लार चाल ग, तोन भगवानेर दर्शन कराऊं छू। अब येन वाटो ये झोलाम काई मोटो सामान हे बा, भगवानेती भेटेन जारे जातो। झोला वजन वजन लगो ना। अब ई झोला वटायो, वजन झोला हेतो। अब ऊ देखो कोनी खोलन, गुरु राख्या, चाले लागो लार लार। अब थकगो, एक जाग बैठगो। गुरुन केलागो, थोडा विश्राम करा। ठीक छ ग, विश्राम कर लगे। उजी थोडा थकान दूर ही, उजी उठे दोईर दोई चाले, मुंडांग मुंडांग गुरु चाल, लार लार शिष्य चाल। थोडी दूर उजी चालते गे, चालते गे, उजी एक जाग थक गे। अब काई काळी भीत जल्दी आयेनी। अब ऊ वजन थैली हेती वरडई, वर खांदो बी दुखे लागो वटा वटा। चढ चढ चढरे ते सारी। अब उजी थांबगो, झाडे हेट बैठ गे दोई दोई। अब गुरु थोडा आखी लग गी। अब येन वाटो की ये थैलीम काई छ, आपण खोलन देखा पहिले। अतरा म थकगो छू, ये खांदो मार दुखरे छ, अतरा दूरेती ले आरो छू। जू खोलो थैलीन, देखो तो वही मोठे मोठे भाटा भरे रे। थैली माई। अब ऊ काई कीदो, भाटा, ये तो भाटा दकारे छ। अब गुरु आंकी उघडी, निंदे माईती जागो, गुरुन के लागो, हे गुरुदेव, ये माई तो भाटा छ, फेक दू काई? तो गुरु के लागो, का ग? कोनी काई, ये ओजा आपणेन फालतू येरेती तो थक जारू छु का म, मुंडांग चालतो कोनी आरो छ का जल्दी जल्दी आपणेन। ठीक छ का, फेक द का बेटा। अन जू फेको, खाली कीदो थैली, गुरु के लागो, चाल का होटो आव। अब के लागो, का, भगवानेर दर्शन कराणू बाकी छ न, कुठ कशेन होटो चाल? हेगे का तोन भगवानेर दर्शन। अब चेला के लागो, कत हे भगवानेर दर्शन? खोटो बोलरो छी गुरु तू। का मार सोबत हनू का करो छी? बेटा क, तोन अतरा कोनी कळो क। तू भाटार थैली ठाली कर दिनो, तरी तोन भगवानेर दर्शन कोनी हे। तो काई कच ऊ, ई काई भी भाटा कचरा काई भी ले जान कुकर बा। अरे तो गुरु के लागो, ईज तो तार तोन समझारो छु म। ई जे थैला छ, ई थैली आपणो शरीर। ये माई काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, दंभ, ये छे विकार भरे छ भाटा अंगोर। ये भरे हे शरीर भाटा, आपणो शरीर भरो छ तो आपण चालते चालते थक जारे छा। आपणेन कत भगवान मळेवाळो छ? समजो काई बाई बापडी हो, समजो थोडाफार। ई थैली छ आपणी, ई जे झोला छ मोटो, ये माई भी भाटा, कुणसे भाटा भरे छ? काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, मद। ये भाटा भरे छ जतलंग आपणेन देवेर दर्शन हे सकेनी। आपण कतरा काई भी कीदेन, काई भी करेन, काई भी कीदे तो काईच फायदो छेनी। तो वर पहिले आपणेन ई थैली ठाली करणू पडे, हलको करणू पडे ना। तो हलको कुकर हे? तो हलको फक्त एकच मार्ग छ, सत्संग। उजी आवगी वात होतच। विमल कथा कर कीन आरंभा, सुनत नसाई काम अरु दंभा। कथा तम सांभळ्यो, चरित्र आछे आछे सांभळ्यो, आछे लोकुर संगत कर्यो, आछे तमारे मा गुण आय, धीरे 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 तमार विकार ठाली हेते जाय। जना पूरे विकार तमार शरीरे माईती निकळ जाय, वो दनच तमनेन सेवालाल महाराजेर दर्शन हे जाय। नी तो जतेलंग दर्शन हेवाळे कोनी। बोलो सेवालाल महाराज की जय। आकाशवाणी हे लागी की तू दुखी मत हो भीमा नायक, तार घर चार संतान जन्म लेग। अब ई भीमा नायक फुल खुश हेगो एकदम, खुशी खुशी घर गो। धर्मणी मातान के लागो, हे धर्मणी, हनु हनु घडो छ मार सोबत, आकाशवाणी हिच, म भगवान देवीन पुकारो, रोयो, तो हनु हनु आकाशवाणी हिच। एवढी धर्मणी माता कच, हे स्वामी, म बी आज निंदे म असताना रात पडी मन एक स्वप्न आयतो क। तर काई स्वप्न आयतो? तो मन असो स्वप्न आयतो की तू मोठे जंगलेम गीची, तप करोची, वत तपस्या करोची, उपवास करोची, अन मन छोडन आतच चलेगो, ई मन स्वप्न आयतो। भीमा नायक के लागो की देवीरच काई न काई आपणेन दिशा बतारीच देवी आवत। भीमा नायक वतच ठाण लिदो की ठीक छ, म अब सवारच निकळू छु, जंगलेम तप करू छु, तपश्चर्या करू छु, व्रत करू छु। धर्मणी के लागी की मन बी ले चालो सोबतेम, म कसे रू आता एकटी? तो भीमा नायक के लागो, कोनी क धर्मणी, तू अगर मार सोबतेम आईस तो आपणो जे कारोबार छ ई कुण देखे? अब मन कतरा दन लगच अन कतरा कोनी होत। ई कारोबार भी तो कोई न कोई देखेवाळो चावच। कर्तव्य छ आपणो ई कारोबार देखेसु। अगर आपण दोई हेन चलगे तो आपण लोभी हे जाया। संतानेर लोभे माई आपण आपणो कारोबार छोड दिने, मार दी दोई हलक्या भाई छ वोनून छोडन आपण कसेन जावा? ई कारोबार कुण देखे? हनु समजाय धर्मणी याडीन अन तपश्चर्यान चलगो। अब तो तपश्चर्या करे लागो। काई दन निस्ता हवा पीन रियो, हवार फक्त आहार। काई दन निस्ता पाणी प, काई दन निस्ता झाडेर पाळा प, मोटी मोटो तप एकदम करे लागो भीमा नायक। वर तपेर प्रभाव देखन चिना पट्टणे माई देवी जे चिना पट्टन स्थान छ देवीर, वतेर आकाश भरभरन आवगो। जू पाणी ढगाळ वातावरण हेजावच, काळो भूर आकाश हेजावच, जू जिना पट्टने माई आकाश भरभरन आवगो, काळो भूर हेगो। देवीती रे कोनी ग्यो। देवीती रे कोनी ग्यो की अतरा कठीण तप कररोच भीमा नायक। आखरी देवी, साती देवी वतेती निकळी चिना पट्टनेती। एक तलाव हेतो, वत साती देवी स्नान कीधी, आंघोळी कीधी। आंघोळी करता करता साती देवी आपणे शरीरे माईती जे मळ निकळो, वर मळेर गोळी बनाई। गोळी बनान सोबत लिदी अन भीमा नायक जर तप कररो तो, वत साती देवी एकच डोकरी रूप धरी अन वो डोकरी रूप धरन भीमा नायके कन गी। अन जू भीमा नायक तपेम बेटो तो, भीमा नायकेन के लागी डोकरी, भीमा नायक जू आखी खोलो, देखो तो डोकरी मुंडांग दकाई। अब भीमा नायक सोचेम।